नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते मेरे कन्नै जुड़ी चुके दे न मेरे सैहयोगी शमी दमीर होर लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। सारें शा पैह्लें, अग्गें बधने कोला पैह्लें में ते शमी होर तुं'दे शा माफी मंगना चाह्न्ने कि कल साढ़ा जेह्ड़ा लाइव सैशन ओह् नेईं आई सकेआ। किसे कारणवश असें जेह्ड़ा लाइव सैशन हा ओह् नेईं कीता ते अज्ज परतियै अस तुं'दे समक्ष हाजिर न इक नमां शब्द लेइयै। ते नमीं शब्द दी जेकर गल्ल करचै ते शमी जी, शब्द ऐ टिचकोलियां। ते हून एह्दा फटाफट ऑपरेशन बी तुसें करना ऐ ते एह्दे बारे बी दस्सना ऐ ते बाकी गल्लबात बी तुसें सनानी जी। सभनें तो पैह्ले रोज दी तरह अगर अस बी, जि'यां तुसें आखेआ, तुसें पैह्ले गै मंगी लेई, अस बी अपने दर्शकें शा माफी मंगने गै आह्ले हे, पर प्रियंका होरें पैह्ल करी दित्ती, की जे साढ़ी मिस्टेक ऐ। गलांदे न कि जेह्ड़ा गलती मन्नी जाए ते उ'ऐ म्हान होंदा। इस करियै अस दोनों म्हान होई गे, अस दोनों बड़े म्हान आं, की जे अस गलती करियै असें गलती मन्नी लेई। की जे साढ़े दर्शक बेताब होई जंदे न 8:30 बजे, ते असें उं'दे कन्नै कल धोखा होई गेआ। ते असें अपनी मर्जी कन्नै धोखा निं कीता, रब्ब दी तरफा गै धोखा होई गेआ। की जे में कुदरे होर हा, एह् कुदरे होर हियां, ते ओह् नैटवर्किंग दी नेही प्राब्लम होई। बड़ी कोशट कीती कि अस दोनों मिलियै प्रोग्राम करचै, पर ओह् जि'यां गलांदे न कि जो उप्पर आह्ले गी मंजूर ऐ। कल खबरै केह् गल्ल ही, असें धोखेबाज गलोना हा ते ओह् अपने दर्शकें शा अपने धोखेबाज होई गे। ते फ्ही असें उं'दे कोलों सॉरी, दोनें कन्न पकड़ियै माफी दित्तियां, की जे असें, साढ़ी एह् कोशट ऐ कि एह्दा असें नागा निं करदे ऐ, पर रब्बै तरफों कुछ नेही घटना घटी जंदी ऐ ते असें माफी बी मंगी लेई। ते ओह् गलांदे न कि माफी मंगने आह्ले म्हान होंदे न। ते इस करियै एह् टिचकोलियां निं समझेओ ऐ, एह् असें दिलै कन्नै आखा दे आं। क्या बात ऐ शमी जी, क्या बात। गल्लें गल्लें च तुसें शब्द दा बी इस्तेमाल करी ओड़ेआ। मतलब टिचकोलियां होई गेइयां। हां, इसी एह् निं ना सोचियै कि गल्लां बनाइयै टिचकोलियां करियै ते कम्म चलाई लेआ। इस करियै असें इसी टिचकोलियां निं, हून अस टिचकोलियां पर आंदे आं कि टिचकोलियां दा मतलब केह् आ। बेशक असें एह्दा क्लियर दस्सी दित्ता कि जेह्ड़ी गल्लबात असें लुल्लू, ओह् आखदे ना उसी, बड़े मक्खन मुक्खन लाइयै ते अपनी गलती गी छपाने आस्तै टिचकोलियां लाई लुइयै ते अपने भेदपोश होई गे। ओह् इस वक्त असें ओह् स्हाब कीता। टिचकोलियां दा मतलब के, मतलब इ'यो ऐ कि आखदे ना, केईं बारी केह् होंदा कि घर च बी कोई नेहा होंदा ऐ जां कुदरे अस स्कूल, कालेज, यूनिवर्सिटी, ऑफिस, दफ्तर कुदरे बी होंदे ना, नेहा इक मनुक्ख होंदा ऐ जेह्ड़ा टिचकोलियां करदा रौंह्दा, टिचकोलियां करदा ऐ, मखौल करदा ऐ। हां जी, बिल्कुल। ओह् दिक्खो, असें, साढ़ी बनदी बी ओह्दे कन्नै जेह्ड़ा टिचकोलियां करने आह्ला, की जे अस आपूं टिचकोलियां करने आं। ते इस करियै तुसें बड़ी बारी एह् साढ़ी टिचकोलियां सुनदे रैंह्दियां, ते तां करियै गै हस्सा दियां कि टिचकोलियां करने आह्ला एह् जेह्ड़ा बोल्ला दा, इ'यो। स्हेई गल्ल ऐ। नेईं, शमी जी, हां, बिल्कुल तुसें स्हेई गलाया, क्योंकि शब्द ही ऐसा ऐ कि जिसी बोलदे गै बुल्लें पर जेह्ड़ी हस्सी ऐ, ओह् आई जंदी ऐ। ते कुतै ना कुतै जेकर अ'ऊं गल्ल करां, ते इस शब्द कन्नै इक अपनापन मसूस होआ करदा। ते अस इ'यां रूटीन च इस्तेमाल करने होन्ने, टिचकोलियां ते तुस बी करा ने, अ'ऊं बी करा नी, साढ़े दर्शक ऐ जेह्ड़े, ओह् बी करदे होने कुसै ना कुसै कन्नै, क्योंकि एह् रूटीन दा, रोजमर्रा दी जिंदगी कन्नै इक हिस्सा बनी गेदा ऐ। हां जी। ते इस करी आखने आं ना, यार, रोज टिचकोलियां निं करेआ कर, कुसै बेल्लै बंदा ना इ'यां ठीक होंदा। प्लीज यार, होंदा निं केईं बारी, अपने गै, ओह् आइयै, क्योंकि जिन्नै टिचकोलियां करनियां होंदियां, उ'नें अपने टिचकोलियां शा बाज निं आना। ते इस करियै, दिक्खो, ओह्दे च अ'ऊं बी इक शामल आं कि अ'ऊं बी टिचकोलियां करने शा बाज निं आंदा ऐ, कि भामें अगले दा मूड थोह्ड़ा जेहा ठीक होए। एक्चुअली टिचकोलियां दा मजा पता कुसलै आंदा? जिसलै अगला जेह्ड़ा ओह्दा मूड ठीक होए। जेकर नुहाड़ा मूड निं ठीक होग ते असें जाइयै अपनियां टिचकोलियां सुट्टियां। टिचकोलियां होइयां कुसै बी गल्ल गी उसी चुटकला चटकला चलाइयै ओह्दा मनोरंजन करना ते इ'यां टिचकोलियां मखौल त्यार करना। मखौल त्यार। ते ओह् फ्ही गलांदा, "यार, प्लीज यार, प्लीज, तूं इत्थों 5 मिंट मिगी कल्ला छोड़ी दे। एह् टिचकोलियां मी अज्ज निं पसंद टिचकोलियां।" ते इस करियै टिचकोलियां होंदियां कि कल्ला दी गल्ल गी किस चाल्ली कन्नै तुसें अज्जै दे शब्द कन्नै जोड़ेआ, एह् टिचकोलियां तुस्सै गै करी सकदे ओ, एह् टिचकोलियां तुस्सै लाई सकदे ओ, बाकी कोई निं लाई सकदा। दिक्खो, कोई बी परिस्थिति होऐ ना, शम्मी होरें उस परिस्थिति गी शब्दा कन्नै कि'यां जोड़ना, एह् इक बक्खरा ही हुनर ऐ जेह्ड़ा एह् लेइयै फिरा दे करदे न। ते पता निं, चलो, एह् बी उप्पर आह्ले दी देन ऐ इ'नेंगी कि किस चाल्ली कन्नै त्रोड़ी मरोड़ियै। हां। प्रियंका जी, सच्च दस्सां ते अ'ऊं बडलै आंदे ते शामीं संझे जंदे ना, सरस्वती माता दा मंदर ऐ अपने बस स्टैंड कोल। ते धर्म ने सच्च गलां, में उसी मत्था जरूर टेकना कि माता रानी, कदें बी गलती च अस कुदरै बी, की जे हून जुड़े दे गै इन्ने आं कि माता रानी रक्षा करेआं, की जे साढ़े शा शब्द अच्छे गै अच्छे निकलन, तां कि लोकें तक अच्छे शब्द जान। कदें नेहा शब्द निं निकली आए जेह्दा बवाल होई जाए ते फ्ही ओह् आखदे, "एह् टिचकोली ठीक निं ऐ तेरी।" ते इस करियै टिचकोलियें गी, टिचकोलियें कन्नै इस करियै रोज एह्दा इक कारण ऐ। अस माता रानी सरस्वती शा एह् रोज मंगने आं कि बस मेरी इक रक्षा करेआं, मेरे शब्दें उप्पर थोह्ड़ी पकड़ रक्खेआं, गलत शब्द ना कुसै आस्तै निकले, जेकर कोई साढ़े लेई कढदा ते अस ओह्दे आस्तै बी माड़ा निकले, एह् अपनी कोशश। हां। चलो, अच्छी कोशत ऐ शमी जी, ते अच्छे शब्द दा उच्चारण करियै एह्दा मतलब सानूं समझाई दित्ता। मता मता शुक्रिया तुं'दा। ते फिलहाल हून थोड़ी तक्कर मिगी ते शमी होरें गी तुस इजाजत देओ, ते कल परतियै हाजिर होई जागे लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा इक नमें शब्द कन्नै। देओ इजाजत। जै डुग्गर, जै मां बोली। जै डोगरी, जै भारत।